बोल सियावर रामचंद्र की जय। वइसे तो दुनिया म हर किसम के रस्ता हे। 4 लेन हे, 6 लेन हे, 2 लेन हे, प्रधानमंत्री सड़क हे, मुख्यमंत्री सड़क हे। अब ये सब रस्ता म ये जीव गुजर बसर करथे, लेकिन बेटा, ये भवसागर म चलना हे तो मात्र दुए ठन रस्ता हे, मात्र दू रस्ता। वो कोन? जस के अउ अपजस के। कामा चलना हे, कामा नहीं चलना हे, वो खुद के ऊपर निर्भर हे। बार बार लाखों रुपया खर्चा करके समझाय जाथे, बाबू रे, ए भइया, ये गलत काम हे, मत कर, मत कर, मत कर, मत कर। आदमी नहीं माने, नहीं माने, कतको समझा ले। 11 बजे लाइन लगाना हे बेटा, मतलब वो लाइन लगाय बर जाही। अब लाइन कहाँ लगाय जाथे, आप सब जानत हो। ये छत्तीसगढ़ हे बेटा, छत्तीसगढ़। हाँ, 11 बजे के बाद अच्छा अच्छा आदमी लाइन में आ जाथे। अपन नहीं लगे, दूसर ला लगवा देथे, मैं गाड़ी में रहता है, जा ला भी। टेंशन छत्तीसगढ़। हाँ, कामा चलना हे, कामा नहीं चलना हे, वो खुद के ऊपर निर्भर हे। अरे जस अपजस दू ठन रस्ता हे, कोन महंगा, सुखत हे यार भाई, कोन सस्ता हे, काला धरबे, काला छोड़बे, सोच ले रे इंसान, तोर भला करे भगवान, तोर भला करे भगवान, तोर भला करे भगवान, तोर भला करे भगवान। जस अपजस दू ठन रस्ता हे, कोन महंगा अउ कोन सस्ता हे, काला धरबे, काला छोड़बे, सोच ले रे इंसान। तोर भला करे भगवान, तोर भला करे भगवान, तोर भला करे भगवान, तोर भला करे भगवान। जय हो। एक रस्ता रावण रेंगे, डीह के दिया बुता गे। के दिया बुता गे, डीह के दिया बुता गे। ज्ञान के बोझा मुड़ मा बोहे, पापी मन नाव लिखा गे। पापी मन नाव लिखा गे, मन नाव लिखा गे। एक रस्ता मा रावण रेंगिस, ओखर डीह म दिया बरइया नइ रहिगे, सबके सब खल्लास अपजस के रस्ता म रहिगे। अउ यहू कहिथे, रावण ले बढ़ के दुनिया म कोई विद्वान नइ रहिस हे, हाँ, कोई धनवान नइ रहिस हे अउ कोई बलवान नइ रहिस हे। ये रावण का हे। ये वही रावण हे बेटा, ये वही रावण हे जेन भोलेनाथ के समेत कैलाश पर्वत ला एक हाथ म लग उठाय रहिस हे। ते रावण इतना ताकतवर। आज कोई गेम में, कोई प्रतियोगिता में, कोई खिलाड़ी, कोई पहलवान 2 कुंटल लोहा ल अइसे उठा देथे ना, त ओला सरकार 10 तोला सोना के मेडल पहिनाथे। समाचार में नाम आथे, बड़े बड़े फोटो छपथे। अबे रावण हे, जेन भोलेनाथ के समेत कैलाश पर्वत ल लग उठाय रहिस हे, ओखर बाद भी आदमी रावण के नाम इज्जत से नहीं ले। काबर? काबर? अपजस के रस्ता म रहिस, तेखर सेती। ये काम, ये वासना, ये लोभ, ये लालच सबसे पहिली नजर ला खराब करथे, ओखर बाद ये मन ला खराब करथे, ओखर बाद ये व्यवहार ला खराब करथे, ओखर बाद ये विचार ला खराब करथे, ओखर बाद ये जिंदगी बर्बाद कर देथे। रावण देखिस माता जानकी ला, नजर खराब हो गे, ओखर बाद ओखर मन खराब हो गे, ओखर बाद ओखर विचार खराब हो गे, ओखर बाद ओखर व्यवहार खराब हो गे, अउ ओखर बाद रावण के बिंदरा विनाश हो गे। काबर? अपजस के रस्ता म रेंगिस, तेखर सेती। अउ जस के रस्ता म कोन रेंगिस? बलि ह महादानी कहागे, वामन के दिन पावन पागे। बलिहा महादानी कहागे, वामन के तीन पाँव म नपागे, वाल्मीकि रामायण लिख दिस लेके उल्टा नाम। तोर भला करे भगवान, तोर भला करे भगवान, तोर भला करे भगवान, तोर भला करे भगवान। जय हो। सत के रसता म तन दुख पाही, अंतस तोर जुड़ाही। अंतस तोरे जुड़ाही, अंतस तोरे जुड़ाही। नाम अमर तोर जग मा होही, राम तोला सहिराही। राम तोला सहिराही, राम तोला सहिराही। सच्चाई के रस्ता म चलबे, शरीर ला तकलीफ मिलही। मतलब ईमानदारी के जिंदगी जीबे, भर पेट खाए बर नहीं मिले, लेकिन अंतरात्मा शांति मिलही। चलो यार, कखरो लिए कुछ तो अच्छा काम करे, कोई बात नहीं। अउ झूठ कपट म रेंगबे, हमेशा जीव म डर अमाए रही, कोनो देखे मत, कोनो जाने मत। एक चीज समझ में नहीं आय, मरे के बाद काखर आत्मा शांति मिलथे, ना कोई पूछने वाला हे, ना कोई बताने वाला हे। ये दुनिया वाले ढोंग रचथे, कोई मरथे ना, कोई मरथे तो कोई पढ़े लिखे आदमी आथे, श्रद्धांजलि सभा देथे, कहिथे, आप सब ला जइसे जानकारी हे, हमर गांव से समाज के एक आदमी मर गे बेचारा, ओकर आत्मा के शांति के लिए 2 मिनट मौन धारण करे जाए कहिके। वो कहिथे त सब झन चुपचाप खड़ा हो जाथे। कहने वाला 2 मिनट बोले हे, कहने वाला 2 मिनट बोले हे, भगवान कसम घड़ी देख लेता, 1.5 मिनट नहीं हो रहा है, सब झन फिर अपन अपन मुड़ी उठा खड़ा हो जाथे। सही बात ना बहन, सही बात। अब वो मरे हे तेनो आदमी आके नहीं बताय ना, मैं मरे रहेंव तेन दिन यार सब झन मोर दुआरी में चुपचाप खड़े रहे, मोर आत्मा ल बहुत शांति मिलिस, बताथे? नहीं बताय। अगर आत्मा ला शांति पहुंचाना है तो जीते जी पहुंचा, जीते जी। तो जीते जी पहुंची कइसे? कबीर साहब कहे, का कहे? वाणी ऐसी बोलिए, मन का आपा खोय, औरन को शीतल करे, आप ही शीतल हो। सत के रसता म तन दुख पाही, अंतस तोर जुड़ाही। अंतस तोरे जुड़ाही, अंतस तोरे जुड़ाही। नाम अमर तोर जग मा होही, राम तोला सहिराही। राम तोला सहिराही। जय हो। राम तोला सहिराही। झूठ कपट मा जीव तोर कांपही, धरती डोलही काल हंसही, बिलई के डर मा मुसवा भागे, बचा के अपन परान। तोर भला करे भगवान, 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 तोर भला करे भगवान। बोल सियावर रामचंद्र की जय। तोर भला करे भगवान।